ॾाढो अदा ऐं माह रमज़ान अलविदा अॼु असां काथे जुदा ऐं माह रमज़ान अलविदा आयो ख़ुदाई अॼु अमर कीअड़ो दुनिया मां थो गुज़र शैतान सभु क़ैदी छुटा ऐं माह रमज़ान अलविदा इस्लाम जो तूं रूह में सारे वरे जी तारीफ़ तुंहिंजी कई ख़ुदाए माह रमज़ान अलविदा हुअणे करामत जो कर अॼु न अचे कंहिंखे नज़र काॾे खणी वई थिए हवा ऐं माह रमज़ान अलविदा दरिया हुए भरपूर थियल अॼु था ॾिसूं तोखे सुखियल सारी थी वई कारी दुनिया माह रमज़ान अलविदा हक़ जे हुसन जो बाग हुए वैरान थी अॼु तूं हाणे कंदा कीअं बुलबुल माह रमज़ान अलविदा खोर शहीद हुए काबान तूं अॼु में छॾे आसमान तूं सुञो थियो मुल्क तो खां सवा माह रमज़ान अलविदा शाखूं वीह वार सल देरण में तूं रोज़ा था छॾे कोई न थिए तुंहिंजो क़ियास माह रमज़ान अलविदा क़ुरान लेखन था सिकनि काथे उहो हाणे ॿुधनि हाफ़िज़ छॾे मस्जिद विया माह रमज़ान अलविदा रोई उथूं था असुर जो कोने तवारूं ज़िक्र जूं काॾे वञी ज़ाकिर लिका माह रमज़ान अलविदा अखड़ियो ॾिसी मस्जिद रुअनि जॾहिं न थियूं तंहिंमें ॾिसनि बिजलियुनि संदो साॻियूं छुआ माह रमज़ान अलविदा बिलड़ी सिके सुबहान लए आला ख़ुदा जे शान लए सुबहान चवंदड़ चुप थिया माह रमज़ान अलविदा मोमन जेको तो में बरे बख़्शिश ख़ुदा तंहिंखे करे काई न ते खां पुछा माह रमज़ान अलविदा जेको रखे रोज़ो बशर तो में ॾिए सदको फिक्र मौज बशरियत मुस्तफ़ा माह रमज़ान अलविदा नंढड़ा वॾा बेशेवती बाना ऐं बानियूं ख़िज़मती फिक्रो ॾिजे सारे सदा माह रमज़ान अलविदा शाखूं थिए जानी जुदा ॼाणे तो मूंखे हिकु ख़ुदा मूला आए करबला माह रमज़ान अलविदा दिल भर हुए दिल जी वितर मां तो आया तो लहे हींअर वाई वरण जी का ॿुधाए माह रमज़ान अलविदा तुंहिंजे अचण में साल आए हीण मुंहिंजो थियो हाल आए दम ते रखण में साख़त माह रमज़ान अलविदा जेकर अचे मोटी मियां देसी अला जे कीअं जिया कंहिंखे मरण जी कल न गाए माह रमज़ान अलविदा छॾ तूं जतो ई बयान खे ख़त्मू ॾे तो रमज़ान खे कलमूं पढ़ी मुर्सल मथा माह